अभी आप सुन रहे हैं सुमन मलंगिया एंटरटेनमेंट को। डीजे सुमन मलंगिया। बोला शंकर भगवान की मोर बेटा कौआ हम देवघर में जात रहनी पूजे भोलेनाथ की। गाँव गाँव करते आइल हो लैलो सपना दात के। एगो हम देवघर घूमे जात रहनी पूजे भोलेनाथ के। गाँव गाँव करते आइल हो लैलो सपना दात के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। डीजे सुमन दीवाना थाई अजीपुर गाँव मलंगिया मधुबनी। डीजे सुमन मलंगिया। मन बाबा के भक्ति में मोर रहे हो रमाइल। कबले के उड़ल लोटा हमके नाही बुझाई। एगो मन बाबा के भक्ति में मोर रहे हो रमाइल। कबले के उड़ल लोटा हमके नाही बुझाई। जब गइल मोर ध्यान वजन घटल कैसे हाथ के। फिर देखनी लेके उड़त रहे ऊपर हमारा माथ के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। कामर में से काट के। कामर में से काट के। डीजे सुमन खाई अजीपुर गाँव मलंगिया मधुबनी। अब का हम लेके जाइब का भोला के चढ़ाइब। जब जइहे बाबा रूसी कैसे उनका मनाइब। एगो अब का हम लेके जाइब का भोला के चढ़ाइब। जब जइहे बाबा रूसी कैसे उनका मनाइब। हम बार बार समझैनी नहीं मानल हमारा बात के। एगो हम बार बार समझैनी नहीं मानल हमारा बात के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। हम देवघर घूमे जात रहनी पूजे भोलेनाथ के। गाँव गाँव करते आइल हो लैलो सपना दात के। एगो हम देवघर घूमे जात रहनी पूजे भोलेनाथ के। गाँव गाँव करते आइल हो लैलो सपना दात के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। मोर लोटा कौआ ले गइल कामर में से काट के। डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमन मोबाइल नंबर 8882452308 है।